कोन ला मांगहूं सोमनाथ जाए बर पइसा? अरे, वो दे तो हे भाभी, चल वही ल मांग लेवत। भाभी, भाभी, दे तो 50 रुपये, मोला सोमनाथ जाना हे। का? तोला 50 रुपया चाहिए? यहाँ सब्जी ले बर 10 रुपया पइसा नइ हे, तोला 50 रुपया चाहिए? हाँ? हाँ भाभी, 50 रुपये तो मांगत हंव, देबे कि नइ देबे तेला बता, नइ तो मैं जात हंव। त तोला कोन रोके हे गा? जा ना ओती। हाँ ठीक हे, ले जात हंव। कइसे करंव अब, पइसा तो नइ दिस भाभी ह। हाँ, वो दे तो हे टोपी। चल वही ला बेच देवत हंव, कम से कम 50 तो जाही साले ला। लेकिन भैया गारी दिही, अरे दिही तब दिही साले ला। हाँ? अरे 2 बज गे, टाइम हो गे रे, मोला सामान लेना हे जल्दी से। अरे, ए मेर के टोपी कोन ले गे रे? रुक तो पूछन दे। अरे आमू, ए मेर के टोपी कहाँ हे रे? अरे मैं का जानंव जी, उही मेर होही, उही मेर तो टांग के रखे रहे हंव। काम बुता के बेर कचर कचर करत रहिथस, भग। अरे का करंव एकर मैं, अरे एक ठा सामान ला मोर संभाल के नइ रख सकय हे। अरे का होगे गा तुमन ला फेर? हाँ? अरे कुछ नहीं, टोपी नइ मिलत हे। अउ तैं थोड़ी लेगे हस बे। का बोलत हस गा? मैं नइ लेगे हंव दादा तोर टोपी मोपी ला। चुप बे साले, वइसनेच कहिथस तैं हर बार। लेगथस अउ नइ लेगे हंव कहिथस कुछु सामान ला। तोला विश्वास नइ हे मोर ऊपर में गा, मैं कसम खा के कहत हंव। ए ले गा तोर टोपी, मोर पैसा ला दे। अभीचे आना रिहिस रे सारा तोला। ले भैया, अब नइ करंव गा। का? अब नइ करस? भग जा साले चोट्टा नइ तो। अउ आज के बाद तोर सकल मत दिखाबे। तोला पावंव रे सारा।